ध्याऽ 3, भगवान दे अवतारें दा जिकर। श्री सूत जी आखदे न, सृष्टि दे आदि च भगवान ने लोकें दे बनाने दी इच्छा कीती। इच्छा होंदे गै उ'नें मतैह्ता ने बनाए दा मनुक्ख रूप हासल करी लैता। ओह्दे च 10 इंद्रियां, इक मन ते पंज भूत, एह् 16 कलां हियां। उ'नें कारण रूप आह्ले जलै च सौंदे होई जद योग आह्ली नींदरै दा बाद्धा बनाया, तद उं'दी धूनी रूप आह्ले सरोवरै च कमल प्रगट होआ ते उस कमल थों प्रजापतियें दे अधिपति बड्डे स्वामी ब्रह्मा होर जम्मी पे। भगवान दे उस विराट बड़े भारी रूपै दे अंगें प्रतंगें च गै सारे लोकें दी बनावट करी लैती दी ऐ। ओह् भगवान दा बिल्कुल शुद्ध सतोगुण आह्ला श्रेष्ठ रूप ऐ। योगी लोक दिव्य द्रिश्टी ने भगवान दे उस रूपै दा दर्शन करदे न। भगवान दा ओह् रूप ज्हारां पैर, जंघां, बाहियें ते मूंह दे कारण बड़ा गै ओपरा ऐ। ओह्दे च ज्हारां सिर, ज्हारां कन्न, ज्हारां अक्खियां ते ज्हारां नक्क न। ज्हारें मुकटें, टल्लें ते कुंडलें-उंडलें बंधने नै ओह् सज्जे फब्बे दा रौंह्दा ऐ। भगवान दा इ'यै पुरुष रूप, जिसी नारायण आखदे न, नेकें अवतारें दा आख अनमिट निधि खजाना ऐ। इस्सै थों सारे अवतार प्रगट होंदे न। इस रूपै च लोके थों लोके, अंशै थों देवते, पशु पक्खरू ते मनुक्ख जूनें दी सृष्टि होंदी ऐ। उ'नें गै प्रभु ने पैह्ले कुमारें दी सृष्टि च सनक, सनंदन, सनातन ते सनत कुमार, इ'नें च'ऊं ब्रैह्मणें दे रूपा च अवतार लेइयै अति गै कठोर अखंड ब्रह्मचर्य गी पालेआ। दूई बारी इस संसारा दे भले लेई सारे जग्गें दे मालकें उ'नें भगवान होरें गै रसातला च उट्ठी गेदी पृथ्वी गी कड्ढियै लेई औने दे विचारा नै सूरा दा रूप अवतार धारी लैता। रिशियें दी सृष्टि च उ'नें गै देव रिशी नारद दे रूपै च त्रीया अवतार लैता ते सत्त त्रिंता दा, जिसी नारद पंचरत्र आखदे न, उपदेश कीता। ओह्दे च कर्में दे जरियै किस चाल्ली कर्में दे बंधना थों छुड़कन होंदा ऐ, एह्दा जिगर ऐ। धर्म पत्नी मूर्ति दे गर्भै थों उ'नें नर नारायण दे रूपै च चौथा अवतार लैता। इस अवतारै च उ'नें रिशी बनियै मन ते इंद्रियें गी सभनें चाल्ली काबू करियै बड़ी कठन तपस्या कीती। पंजमें अवतारै च ओह् सिद्धें दे स्वामी कपिल दे रूपै च प्रगट होए ते तत्तें दा फैसला करने आह्ले सांख्य शास्त्रै दा, जेह्ड़ा समें दे फेरा करी ओल्लै गै होई गेआ हा, असुरी नांऽ आह्ले ब्रैह्मणै गी उपदेश कीता। अनुसुईया दे बर मंगने उप्पर छेमें अवतारै च ओह् अत्रि दी लुआद दत्तात्रेय होए। इस अवतारै च उ'नें अलर्क ते प्रहलाद गी ब्रह्म ज्ञान दा उपदेश दित्ता। सतमीं बारी रुचि प्रजापति दी अकूती नांऽ आह्ली पत्नी थों जग्गा दे रूपै च अवतार लैता ते अपने पुत्र यामोम देवतें दे साथें स्वयं मनवंतरा दी राखी कीती। राजे नाभि दी पत्नी मेरू देवी दे गर्भै थों ऋषभ देव दे रूपै च भगवान ने अठमां अवतार लैता। इस रूपै च उ'नें परमहंसै ने ओह् रस्ता जेह्ड़ा सभनें आश्रमियें आह्लें लेई बंदने जोगड़ा ऐ, दस्सेआ। रिशियें दी प्रार्थना ने नौमीं बारी उ'नें राज पृथु दे रूपै च अवतार लैता। एह् शौनक रिशियो, इस अवतारै च पृथ्वी थों तमाम औषधियें बूटियें गी चोएआ हा। इस करी एह् अवतार सभनें लेई बड़ा गै कल्याणकारी होआ। चक्षु मनवंतरा दे अंतै च एह् सारी त्रिलोकी समुंदर च डुब्बा करदी ही। तद उ'नें मच्छा दे रूपै च 10वां अवतार लैता ते पृथ्वी रूपा आह्ली बेड़ी उप्पर बेहियै अगले मनवंतरा दे स्वामी वैवस्वत मनु दी राखी कीती। जिसलै देवते ते दैत समुंदरै गी छोला करदे हे, उसलै 11वां अवतार लेइयै कछोपड़ा दे रूपै नै भगवान ने मंदराचल मंदर नांऽ आह्ले प्हाड़ै गी अपनी पिट्ठी उप्पर चुक्की रक्खेआ हा। 12मीं बारी धनवंतरी दे रूपै च अमृता गी लेई करियै समुंदरै थों प्रगट होए ते 13मीं बारी मोहिनी रूप बनाइयै दैतें गी मोहै च सु'टदे होई देवतें गी अमृत पलेआई ओड़ेआ। 14वें अवतारै च उ'नें नरसिंह रूपै गी धरेआ ते बेअंत जोरा आह्ले दैतें दे राजे हिरण्यकश्यपु दी छाती अपने नैंह् नै बिना खेचलै नै इस चाल्ली पाड़ी सुट्टी जि'यां फूड़ियां बुनने आह्ला त्रिनके गी चीरी सु'टदा ऐ। 15मीं बारी बामन दा रूप धारियै भगवान दैतें दे राजे बलि दे जग्गै च गे। ओह् चांह्दे तां हे त्रिलोकी दा राज, पर मंगी उ'नें छड़ी त्रै कदम पृथ्वी। 16वें परशुराम दे अवतारै च जद उ'नें दिक्खेआ कि राजे लोक ब्रैह्मणें दे बैरी गै न, तद रोहें होइयै उ'नें पृथ्वी गी 21 बारी खत्तरियें थों सुन्न-मसुन्न करी ओड़ेआ। एह्दे परैंत 17वें अवतारै च सत्यावती दे गर्भै थों पराशर होंदे जरियै ओह् व्यासदेव दे रूपै च अवतारा च आई गे। उस बेल्लै लोकें दी समझ ते धारणा शक्ति घट्ट दिक्खियै अपने वेद रूप आह्ले बृक्खै दियां केईं शाखां बनाई ओड़ियां। 18मीं बारी देवतें दा कम्म नभाने दी इच्छा करी उ'नें राजे दे रूपै च रामा अवतार लैता ते सेतु ब'न्नेआ। रावण दा बध उद्ध मतियां सारियां ब्हादरी दियां लीलां कीतियां। 19वें ते 20वें अवतारै च उ'नें जदुवंशै च बलराम ते श्री कृष्ण दे नांऽ नै प्रकट होइयै पृथ्वी दा भार तुआरेआ। ओह्दे बाद कलयुग दे आई जाने उप्पर मगध बिहार देसै च देवतें दे बरोध आह्ले दैतें गी मोहत करने लेई अजन दे पुत्तर रूपा च इं'दा बुद्ध अवतार होग। एह्दे थमां बी मते चिरै पिच्छों जद कलयुग दा अंत कोल औग, राजे लोक आम तौर उप्पर लुटेरे होई जाङन, तद संसारै दे राखे भगवान विष्णु यश नांऽ आह्ले ब्रैह्मणै दे घर कलिंग रूप च अवतार लैङन। हे शौनक होनक ऋषियो, जि'यां डूंह्गे सरोवर थमां ज्हारां लौह्के-लौह्के बाले निकलदे न, उ'आं गै सतो गुणा दे निधि भगवान श्री हरि दे अनगिनत अवतार होंदे रौंह्दे न। ऋषि, मनु, देवता, मनुएं दे पुत्तर ते जिन्ने बी बड़े शक्तियें आह्ले न, ओह् सब दे सब भगवान दे गै अंश न। एह् सारे अवतार तां भगवान दे अंशावतार जां कला अवतार न, पर भगवान श्री कृष्ण तां आपूं अवतारी गै न। जद लोक दैतें दे अत्याचारें, उपद्रवें थों तंग पेई जंदे न, घाबरी जंदे न, तद युग-युग च नेक रूप धारियै भगवान उं'दी राखी करदे न। भगवान दे दिव्य जन्में दी एह् कथा बड़ी छपैली रक्खने लायक, गुज्झे म्हत्तव आह्ली ऐ। जेह्ड़ा मनुक्ख भलेआं चित्त लाइयै नीमा नै स'ञां ते सवेरे प्रेमा नै एह्दा पाठ करदा ऐ, ओह् सारे दुक्खें थों छुड़की जंदा ऐ। प्राकृत सरूपै थों रैह्त चेतन सरूप भगवान दा जेह्ड़ा एह् स्थूल संसारा दे आकारा आह्ला रूप ऐ, एह् उं'दी माया दे म्हत्ता गुण थों भगवान च गै गुत्थे दा ऐ। जि'यां बदल ब्हाऊ दे आसरै रौंह्दे न ते धूड़ा पुना धूड़ा च होंदा ऐ, पर बेसमझ मनुक्ख बदलें दा गासा च घुसर धूनें दा ब्हाऊ च आरोप करदे न, उ'आं गै बेसमझ मनुक्ख सभनें दे साखी आत्मा च स्थूल दिक्खने जोग संसारा दा आरोप करदे न। एह् स्थूल रूपै थों परें भगवान दा इक सूखम अव्यक्त रूप ऐ, जेह्ड़ा नेईं तां स्थूल आंगर आकार होर गुणें आह्ला ऐ ते नेईं दिक्खने सुनने च गै आई सकदा ऐ। उ'ऐ सूखम शरीर ऐ। आत्मा दा आरोप जां प्रवेश होने नै इ'यै जीव अखोआंदा ऐ ते इस्सै दा बार-बार जन्म होंदा ऐ। उप्पर आखेआ दा सूखम ते स्थूल शरीर अविद्या माया थों गै आत्मा च मन्नेआ गुत्थे दा ऐ। जिसलै जिस हालती च आत्मा सरूपा दे ज्ञान होने नै एह् आरोप गुत्थ हटी जंदा ऐ, उस्सै बेल्लै ब्रह्मा दा साक्षात्कार होंदा ऐ। तत्वज्ञानी लोक जानदे न कि जिसलै एह् बुद्ध रूपा आह्ली परमेसरै दी माया मिटी जंदी ऐ, उस बेल्लै जीव परमानंद आह्ला होई जंदा ऐ ते अपनी सरूपा आह्ली महिमा च प्रतिश्ठा पाई लैंदा ऐ, मतलब जे मगन होई जंदा ऐ। असली च जिंदे जन्म नेईं ते कर्म बी नेईं, उस भगवान दे आप प्राकृत ओपरे जन्म ते कर्में दे तत्ता दे ज्ञाना आह्ले मनुक्ख इस्सै चाल्ली जिकर करदे न, की जे उं'दे जन्म ते कर्म वेदें दे बड़े गै गुप्त रक्खने लायक गुबर न। भगवान दी लीला अमोघ ऐ। एह् लीला नै गै इस संसारै दा सृजन, पालन ते संहार करदे न, पर एह्दे च आसक्त खचत नेईं होंदे। प्राणियें दे अंतःकरणा च छप्पियै रौंह्दे होई ज्ञाना आह्लियें इंद्रियें ते मनै गी काबू रक्खने आह्ले दे रूपै च उं'दे विशें गी लैंदे बी हैन, पर उं'दे थों बक्खरे रौंह्दे न। ओह् बिल्कुल अजाद न। एह् विशे कदें उ'नेंगी लपड़ोई नेईं सकदे। जि'यां अनजान मनुक्ख जादूगिर जां नटै दे संकल्पा ते बोलें नै कीती दी करामाती गी नेईं समझी सकदा, उ'आं गै अपने संकल्पा ते वेदबाणी दे जरिये भगवान दे प्रकट कीते दे इ'नें नेकें नाएं ते रूपै गी ते उं'दी लीलें गी बेसमझ जीव मतियें सारियें तर्क आह्लियें दलीलें दे जरिये नेईं पछानी सकदा। चक्रपाणि भगवान दी शक्ति ते पराक्रम बेअंत ऐ, उं'दी कोई थाह् नेईं लाई सकदा। ओह् सारी दुनिया दे बनाने आह्ले होने उप्पर बी ओह्दे थों सभनें चाल्ली परे न। उं'दे सरूपै गी जां उं'दी लीला दे गुबरै गी उ'ऐ जानी सकदा ऐ जेह्ड़ा नित्त लगातार कपटा थों रैह्त भावा नै उं'दे चरण कमलें दी दिव्य सुगंधी दा सेवन करदा ऐ। एह् सेवा दे भावा नै उं'दे चरणें गी चितेंदा गै रौंह्दा ऐ। हे शौनक होनक ऋषियो, तुस लोक बड़े गै भागवान ते धन्न ओ, जेह्ड़े इस जीने च ते विघ्नें बाधें देने भरोचे दे इस संसारै च सारे लोकें दे स्वामी भगवान श्री कृष्ण थों ओह् सभनें दे आत्मा आह्ला आत्म भाव, ओह् जिगर थों रैह्त ओपरा प्रेम करदे न, जेह्दे नै फिरी इस जम्मने-मरने रूप आह्ले संसारै दे खौफनाक चक्करै च नेईं पौन होंदा। भगवान वेद व्यास ने एह् वेदें आंगर भगवान चरित्रा नै भरपूर भागवत नांऽ दा पुराण बनाया ऐ। उ'नें तरीफा लायक भला करने आह्ले ते बड़े पुराणें गी लोकें दा बड़ा भला करने लेई अपने आत्मा दे ज्ञाना आह्लें दे शिरोमणि पुत्तरै गी पढ़ाया। एह्दे सारें च वेदें ते इतिहासें दा सार-सार संग्रैह् किट्ठा कीता दा ऐ। शुकदेव होरें राजे परीखित गी एह् सनाया। उसलै ओह् बड़े-बड़े रिशियें नै घिरे दे मरने तगर फाके आह्ला बर्त रक्खियै गंगा दे कंढे उप्पर बैठे दे हे। भगवान श्री कृष्ण जद धर्म ज्ञान उन्ना दे सनें अपने परम धाम गी उठी गे, तद इस कलयुगै च जेह्ड़े लोक अज्ञान रूप आह्ले न्हेरे नै अन्ने होआ करदे न, उं'दे लेई एह् पुराण रूप आह्ला सूरज इसलै प्रकट होआ। हे शौनक रिशियो, जद बड़े तेजा आह्ले श्री शुकदेव जी महाराज उत्थें इस पुराणै दी कथा करा गै करदे, तद अ'ऊं बी उत्थें बैठा दा हा। उ'ऐ मिम्मी उं'दी किरपा आह्ली आज्ञा नै इसी सुनेआ, पढ़ेआ। मेरा जिस चाल्ली दा पढ़ना सुनना ऐ ते मेरी बुद्धै नै जिन्ना जिस चाल्ली इसी समझेआ ऐ, उस्सै दे अनुसार इसी अ'ऊं तुसेंगी सुनांग। जय श्री कृष्ण भगवान की।